जय जोहार, राम राम संगवारी हो, जम्मो संगवारी के हमर कल्चर में स्वागत हे। आशा करत हूँ बहुत अच्छा से हो, आप मन के दया मया से मैं भी बहुत अच्छा हूँ। संगवारी हो, लगे रहो कंटिन्यू वीडियो में, अउ वीडियो के आखिरी में आप मन अपन अपन कमेंट करके जरूर बताओ कि का ये सही है, का गलत। तो ये पोस्टर देखो, एमे सुरेंद्र लहरे जी बोले हे कि तोला भारी खुजली होवत हे छत्तीसगढ़ सुधारे के, छत्तीसगढ़ सरकार ह तोला चुने हे का देश सुधारे बर? जी संगवारी, अगर खुजली मोला होतिस त बात अलग हे। काहे खुजली तो एमन ल होवत हे ना, एकर वजह से इस टाइप के वीडियो बनात हे। अगर इस टाइप के वीडियो नहीं बनातिस तो ये बात होतिस नहीं, चाहे वीडियो 2 साल पुराना हो, 10 साल पुराना हो, कोई भी साल पुराना हो। संगवारी हो, मोर यूट्यूब चैनल ला देखो कि कब खुले, सिर्फ 2 महीना होए मोर यूट्यूब चैनल ला खुले, है ना। और रही बात, सरकार अगर मोला देश सुधारे के लिए चुने रहितिस ना, अगर इस टाइप के वीडियो या फिर इस टाइप के हमारी इंडस्ट्रीज में गंदगी होतिस तो पूरा साफ कर देते, पूरा सफाई, बोले की जरूरत नहीं रहितिस। तो ये गंदगी फैला के रखे है ना छत्तीसगढ़ में, यहीच नहीं, बहुत से लोगन है, पूरा गंदगी सफाई हो जातिस, ऐसे साफ करतेंव मैं। एक सॉन्ग रहिस हे संगवारी हो, बहुत पुराना सॉन्ग है, भूरी बिच्छी जो सॉन्ग है, वही कमेंट में डाले है वीडियो के नीचे में। ये बोलत हे कि अगर ते भी बोलते तोर भी तो जांग ला काटे होही, का बोलते बिच्छी है, अगर तोला भी झरवाना रहितिस त मैं तोला सीजी स्टाइल में झारतेंव, मतलब छत्तीसगढ़ी स्टाइल में। तो मोला झरवाए के शौक नहीं है, ना मोला झरवाना भी नहीं है। जहाँ तक भूरी बिच्छी चाबही ना तो फिर दर्द कहीं तक भी पहुँच सकत है। एकर मतलब ये नहीं है कि ते उछल उछल के नाच के अपन बदन के नुमाइश कर। मोला छत्तीसगढ़ी स्टाइल में झारे के बात करत हस ना, तो अब तक का ते भारती धुरी जी ला विदेशी स्टाइल में झारत रहे कि भोजपुरी स्टाइल में झारत रहे? यही तो बात है। तो मोला झारना है ना तो छत्तीसगढ़ी स्टाइल में झारना है। काहे छत्तीसगढ़ के बैगा मन एकदम सिंपल तरीका से होथे, इस टाइप के नहीं झारे जिस टाइप के ये लहरे जी झारत हे, है ना, वही बात है। अभी बोल देस कि मोला छत्तीसगढ़ी स्टाइल में झारतेंव करके, तो यही तो चाहत हे ना मन कि छत्तीसगढ़ी स्टाइल में झारस, ना कि भोजपुरी विदेशी स्टाइल में। अब मोला झरवाए के शौक नहीं है, मोला शोभा देथे, मोला नहीं दे। ए भूरी बिच्छी के ऑडियो मोला सेंड करके ते बोलत होबे कि एला इसे ब्लैकमेल करूँ तो फिर ये अपन सच ला बोले बर बंद कर दिही, तो फिर दुनिया के मुख्यमंत्री, प्रधानमंत्री क्यों ना आ जाए, सच बोले बर कोई नहीं रोक सके, है ना। छत्तीसगढ़ जनता यही चाहथे कि सच्चाई दिखाए और सच दिखाए, ना कि झूठ प्रदर्शित करे। पर ऑडियो भर आहे, वीडियो नहीं आहे, और वीडियो भी बनतिस इस तरीका से नहीं बनवाते ना। तीसरा, ये सीजी लवर, जेन ह जे लड़का के साथ में मोला तौल के मैसेज लिखत हे ना, जे लड़का के साथ पुराना में दोस्ती यारी हर एक इंसान के रहिथे, लेकिन आज के डेट में ओकर शादी हो चुके हे। जे राजवीर के बात करत हो, शादी हो चुके हे, ओकर दो ठो बच्चा हे। तुहर ऐसे मैसेज के कारण ऐसे मत होए कि वो मियाँ बीवी के टूटा टाटी हो जाए। तो फिर अगले बार जरूर ध्यान रखू कि मैसेज का करत हो, काकर नाम से करत हो। अब ये सीजी लवर से ये भी बात बोलना चाहूँ, एक यूट्यूब चैनल से आप कई आईडी बना सकत हो। अगर ये टाइप के आईडी अगर लहरे जी करत होही तो ये पॉइंट वाला बात है, जरूर याद रखू। का है, अगर ये ऐसे इस टाइप के मैसेज करके अगर काकरो साथ में नाम जोड़ के अगर बदनाम करना चाहत हो तो फिर कोई बात नहीं, कर सकत हो, एज you wish. का है ना, छत्तीसगढ़ में यही तो होथे, जलनखोरी बहुत ज्यादा है, कोई इंसान ला बढ़ते हुए देख नहीं सके। रही बात भाई, बढ़त हो तो ईमानदारी से बढ़ो ना, अच्छा तरीका से बढ़ो, ये थोड़ी ना है कि कुछ भी करके बढ़ जाओ आगे। अगर कोई चीज ला हम सच दिखात हन तो वो चीज ला माने के बजाय इंसान दुश्मनी करही, तो ये बात गलत है ना। ओला मानना चाहिए, नहीं, हमर बारे में इस टाइप के वीडियो बनत है तो कहीं ना कहीं हम गलत हन, हमला सुधारे के जरूरत है। ये सुधारे के बजाय ते दुश्मनी उतारत हस कि वो जो वीडियो बनाए ओकर नीचे में ते रंग बिरंग के मैसेज करत हस, तो ये गलत बात है ना। रही बात, जब जनता वो गाना ला पसंद करतिस, गाना तो बहुत अच्छा है, गाना सब पसंद करत, वीडियो, रही बात तो ओकर डिस्क्रिप्शन में जाके देखबे कि कितना इंसान का का मैसेज करे हे, का का मैसेज करे, पूरा पढ़े के बाद ते मोर वीडियो में कमेंट कर दे, ठीक है, इंतजार रही तोर मैसेज के। इस टाइप के वीडियो बना के तुमन यूट्यूब में तो अपलोड कर सकत हो, ठीक है। रही बात, तुहर बात में ही मैं आत हूँ कि चलो ठीक है, तुमन वीडियो बनाओ इस टाइप के अश्लीलता वीडियो, जो भी रहे, बदन के नुमाइश करना मतलब अश्लीलता ही हो गई ना छत्तीसगढ़ में। पॉइंट वाला बात, अगर यूट्यूब में ये चीज़ अपलोड हो गए, रही बात, अगर यही कार्यक्रम में चलही और जिस टाइप के तुमन ये वीडियो बना के अपलोड करे हो ना, उस टाइप के अगर वीडियो तुमन ह वो प्रोग्राम में दिखा दो, सांस्कृतिक प्रोग्राम में, जहाँ प्रोग्राम तुमन 1.5 लाख, 2 लाख, 3 लाख जो में भी लगथे, अगर वहाँ पे अगर प्रदर्शित कर दे इस टाइप के वीडियो, जो वीडियो अभी बन के डले हे, काबर लाइव नहीं दिखा सको तुमन? वीडियो में का है कि बच जत हो, वीडियो में ठीक है बच गए, लेकिन वही चीज अगर प्रोग्राम में कर दूँ तो का जनता ल इतना बेवकूफ समझथो? अगर सही रहिते और मैं गलत बोलते हूँ ना, तब जाके ते मुंह उठा के बोल सकत नहीं है, ओकर बाद भी ये हमला गलत दिखावत हे। ज्यादा से ज्यादा गलत के हमन विरोध करबो त बस यही होही कि मार दू, बस अउ का है भाई। दुश्मनी होही तो फिर सच ला दबाए बर तो तुमन मारी सकत हो, अउ का कर सकत हो। तो अगर ये सब कुछ डरा चमका के इस टाइप के मैसेज करके अगर सच्चाई के मुंह ला बंद करवा देबो बोलो तो ये बंद नहीं हो सके। ऐसा सच्चाई के ही साथ दिही। ये वीडियो में जब भी आही कोई झूठा चीज नहीं आए, हमेशा सही आही, कोई बनावटी नहीं आए। कि बोलेस ना कि तोला छत्तीसगढ़ी स्टाइल में झारहूँ, हम यही चाहत हन कि ते छत्तीसगढ़ी स्टाइल में ही झार, ना कि विदेशी स्टाइल में। जिस टाइप के ते झारे हस ना, कोन जगह ला मारिस बिच्छी, उस टाइप के ही झरवाना है, छत्तीसगढ़ी स्टाइल में ही झार। राम राम संगवारी हो, अपन मन के ख्याल रखू। अब वीडियो अच्छा लगी तो प्लीज कमेंट करके जरूर बताहू, का ये सही बोले हो या गलत। अगर गलत लगी तो पक्का बोल सकत हो, कोई दिक्कत नहीं है। अगर सही होही तभी मैसेज करो, ठीक है। अपन अपन ख्याल रखो, बाय।